न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट च थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। और तुस दिक्खा करदे हो, मेरे हत्थ च इक मोटरसाइकिल दी आरसी ऐ और एह् मोटरसाइकिल दा नंबर ऐ जेह्ड़ा JK 21 A 3721। Motorcycle 2018 दे बिच एह् मोटरसाइकिल जेह्ड़ा ऐ कि जम्मू दा गुम होई गेआ हा और कल एह्दे मोटरसाइकिल दे मालिक हे जेह्ड़े, उं'दे घर एह्दा चलान पुज्जेआ। और बड़ी हैरान आह्ली गल्ल ऐ कि इस मोटरसाइकिल दा फैमिली गी, जिं'दा मोटरसाइकिल हा, उ'नेंगी क्लेम बी मिली चुकेआ हा, लेकिन उ'नेंगी कल जि'यां मोटरसाइकिल दा इक चलान होएआ कि तुस जम्मू दे बिच जेह्ड़ा वायलेशन करा करदे ओ और थुआढ़े मोटरसाइकिल गी चलान होई गेआ और ओह् परेशान होई गेदे न कि साढ़ा मोटरसाइकिल पैह्ले 2018 च गुम होएआ हा और ओह्दे बाद उ'नें रिपोर्ट लखाई और रिपोर्ट दे बाद उ'नेंगी मोटरसाइकिल दा क्लेम बी मिली गेआ, लेकिन ओह्दे बावजूद अगर गल्ल करचै ते 18 ते जेह्ड़ा मोटरसाइकिल गुम होआ और परसों इ'नेंगी जेह्ड़ा चलान इं'दे फोन उप्पर आया, ते एह् परेशान। साढ़े कन्नै शख्स बने दे न जिं'दा मोटरसाइकिल ऐ, जेह्ड़े मोटरसाइकिल दे मालिक न, ओह् बने दे न साढ़े कन्नै। और केह् परेशानी इं'दे ताईं बनी ऐ, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। पैह्लें ते में थुआढ़े कोला थुआढ़ा नांऽ ते थुआढ़े ग्रांऽ दा नांऽ जानना चाह्ङ। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह। मेरा नाम महिंदर सिंह, पिंड मेरा कोलपुर। 2018। महिंदर सिंह जी, में थुआढ़े कोला जानना चाहगा, केह् वारदात होई पूरी, कदूं मोटरसाइकिल थुआढ़ा गुम होआ हा और अज्ज थुआनूं चलान परसों पुज्जा, केह्? हां जी, मेरा मोटरसाइकिल, मेरा जुआई गुरदीप सिंह जी मेरे घरूं मोटरसाइकिल लै के ते स्कूल गे न, एडमिशन दा पता करन गे। कित्थै? कालू चक्क जो आर्मी स्कूल ऐ, ओह्दे अंदर बाहर उ'नें मोटरसाइकिल खड़ा कीता और अद्धे घैंटे बाद ही उ'नें आ के दिक्खेआ बाहर ते मोटरसाइकिल जेह्ड़ा उत्थूं कोई गुम हो गेआ। कदूं दी गल्ल ऐ? 2018 फरवरी म्हीने दी कोई 15-16 तरीक दे बिच दी गल्ल ऐ। बाद च मोटरसाइकिल लब्भा निं ऐ। फिर असीं नट्ठ भज्ज कीती ते जो अपने ग्रेड क्लास पुलिस चौंकी ऐ, उत्थै असीं रिपोर्ट कीती। उत्थै सारी रिपोर्ट करके रिपोर्ट लखाई। बाद दे बिच साढ़ा इंश्योरेंस ही मोटरसाइकिल, असीं मोटरसाइकिल दा जो कि इंश्योरेंस दी पूरी कार्रवाई कीती। बाद सानूं 2-3 म्हीने, 6 म्हीने दे बिच बिच सानूं ओह्दा इंश्योरेंस जेह्ड़ा ओह् मिल गेआ। किन्ना क्लेम लब्भेआ हा? क्लेम सानूं कोई 18-19 ज्हार दे बिच सानूं कोई ओह्दा क्लेम मिलेआ। ते उस तो बाद च असीं सारी कार्रवाई कीती, सानूं फिर मोटरसाइकिल ते किते निं मिलेआ। असीं फिर चुपचाप आ के घर बैह् गे, क्लेम बी सानूं मिल गेआ, पुलिस चौंकी रिपोर्ट दित्ती। उस तो बाद च कल सानूं इकदम सडनली सानूं मैसेज आया, चलान दा मैसेज आया भी 1000 रपेआ थुआढ़े मोटरसाइकिल दा नंबर JK 21 A 3721, ते ओह्दा मैसेज आया मेरे फोन दे उत्ते भी एह्दा तुसीं 1000 रपेआ चलान भरना ऐ। सर, में इकदम डर गेआ कि चलान किस तरह भरां, मोटरसाइकिल ते मेरे कोल है निं, जां ते मैनूं मोटरसाइकिल दवाओ ते सर, में एह्दा चलान भरांगा, ते नेईं ते मोटरसाइकिल जेह्ड़ा साढ़े पुलिस चौंकी दे बिच जमा होना चाहिदा, बंद होना चाहिदा। कल नूं कोई बी बंदा एह् मोटरसाइकिल कोई दो नंबर दा कम्म करेगा, कोई चिट्टा बेचेगा, कैप्सूल बेचेगा, ओह् पकड़ेआ जाएगा, फिर मेरे ते कोई वारदात खड़ी हो सकदी ऐ। ते मेरी इन्नी गै बेनती ऐ सर, मेरा मोटरसाइकिल जेह्ड़ा ओह् जां ते मैनूं मिलना चाहिदा, ते नेईं ते सर, ओह् पुलिस चौंकी बंद होना चाहिदा। नेईं ते सर, में इक एप्लीकेशन लखाई होई ऐ, एह् एप्लीकेशन में सर अपना एह् रामगढ़ थाने दे बिच एह् अज्ज एप्लीकेशन में उत्थै दे रेहा। ते एह्दे ते पूरी पूरी कार्रवाई होनी चाहिदी ऐ। हां जी। अच्छा, जि'यां तुहानू चलान आया कि थोह्ड़ा मतलब डर लग्गी गेआ तुहानू कि मतलब एह् मेरा मोटरसाइकिल जेह्ड़ा ऐ ते काफी समें पैह्लें दा गुआचे दा और अज्ज मिगी एह्दा चलान आई गेआ? हां जी, मैनूं सर ओह्दा इकदम चलान आया, में डर गेआ कि एह् बन की गेआ सर एह्, क्योंकि मोटरसाइकिल तो 5 साल हो गए ना सर, ते एह् 5 साल मोटरसाइकिल होए ते इस करके सर मेरा एह् मोटरसाइकिल, मेरी पूरी कार्रवाई कीती जाए। पुलिस अग्गें मेरी रिक्वेस्ट ऐ भी मोटरसाइकिल पकड़ेआ जाए, जां ते बंद कीता जाए, नेईं ते मोटरसाइकिल पकड़ के मेरे हवाले कीता जाए। केह् लगदा तुहानू, एह् सिस्टम दी गलती होई सकदी ऐ जां होई सकदा कि थुआढ़ा मोटरसाइकिल लब्भी दा होऐ? केह् लगदा तुहानू? एह् सर मेरे स्हाब ते जेह्ड़ी ऐ कि एह् पुलिस चौंकी में एह् बी इक बारी आखेआ भी कि तुसीं मोटरसाइकिल मेरा पकड़ के दिखाओ मैनू, ओह् कहंदे पकड़ देआंगे, लेकिन अजें तक सर पुलिस चौंकियां, पुलिस आह्लें मेरा मोटरसाइकिल पकड़ेआ निं ऐ। में ते पुलिस आह्लें दी थोह्ड़ी अनगैह्ली ऐ जेह्ड़ी इ'नें मोटरसाइकिल तक पकड़ेआ निं मेरा, क्योंकि मोटरसाइकिल चल रेहा, जम्मू एरिया च मोटरसाइकिल चल रेहा, ते मोटरसाइकिल नूं फड़ना चाहिदा, पुलिस दी थोह्ड़ी डिले ऐ। ते एह्दे च मेरी बेनती ऐ पुलिस आह्लें अग्गें कि मोटरसाइकिल मेरा जल्दी कोला पकड़ के मेरे हैंड ओवर कीता जाए, नेईं ते अपने हैंड ओवर पुलिस कर ले मोटरसाइकिल। इ'यां बी होई सकदा ऐ कि थुआढ़े मोटरसाइकिल दी कोई नंबर प्लेट मिसयूज करा दा होऐ ते कल गी थुआढ़े पर कोई गल्ल आई जा। हां जी, एह् बी सर हो सकदा, मेरे मोटरसाइकिल दी नेम प्लेट ऐ, कोई अपने मोटरसाइकिल लगा के ते कोई मिसयूज करन डेआ, कोई चिट्टा बेचन डेआ होएगा, ते सर कोई ना कोई गड़बड़ कर सकदा, कोई वारदात हो सकदी, कोई एक्सीडेंट हो सकदा, ते कल नूं सर मेरे ते फिर कोई गल्ल ते नहीं आनी चाहिदी सर। हां जी। इस्सै चीज दा डर सता दा तुहानू? हां जी, इस चीज दा मैनूं डर सता दा। कि मोटरसाइकिल जां ते मेरे हैंड ओवर कीता जाए, ते पुलिस चौकी ते जमा कीता जाए। अच्छा, अगर पुलिस एह् मोटरसाइकिल तुप्पी लैंदी ऐ कि तुहानू ते इंश्योरेंस कंपनी ने क्लेम बी देई दित्ते गेदा ऐ, ते फिर ओह्दे बाद क्या तुस फिर अजें बी चांह्दे ओ कि सानू मोटरसाइकिल थुआढ़ा मिली जाना चाहिदा, फिर जेह्ड़ा बी होग, चलान ऐ चाहे क्लेम ऐ, तुस बापस करगे और अस हां सर, मैनू मोटरसाइकिल मिलना चाहिदा बापस। मैं जो एह्दा चलान ऐ, ओह् बी देआंगा, और जो मैनू गौरमैंट दा, इंश्योरेंस कंपनियां दा मैनू पैसे दित्ते, मैं ओह् बी सब अपना बापस करांगा। ते हून तुस एप्लीकेशन जेह्ड़ी ऐ कि FIR करान जा करदे ओ कि मिगी चलान आया ऐ ते एह्दे पर पुलिस जेह्ड़ी ऐ ओह् कार्रवाई करै कि अगर मोटरसाइकिल कोई चला करदा ऐ जां यूज़ करा करदा ऐ, ओह् चोरी दा, उसी तुप्पेआ जा। इ'यै? हां सर, मेरी बेनती एही ऐ कि मेरा मोटरसाइकिल, पुलिस अग्गें मेरी एह् रिक्वेस्ट ऐ कि मेरा मोटरसाइकिल जल्दी जल्दी लब्भेआ जाए और मेरा हैंड ओवर कीता जाए सर। बिल्कुल, शुक्रिया। एह् हे साढ़े कन्नै, तुस दिक्खा करदे ओ कि मोटरसाइकिल नंबर ऐ JK 21 A 3721, जेह्ड़ा कि 2018 दे बिच जेह्ड़ा कालू चक्क दा जेह्ड़ा गुआचेआ हा कि इं'दे घरा दे जेह्ड़े न कि ओह् किसी कम्म बास्तै जेह्ड़े उस थां पर गेदे हे ते लेकिन अद्धे घैंटे बाद जेह्ड़ा मोटरसाइकिल ओह् उत्थै नेईं हा। ओह्दे बाद इ'नें FIR कराई, जम्मू च कराई FIR, और इ'नेंगी उसदा मोटरसाइकिल दा क्लेम बी मिली गेआ। और बड़ी हैरानगी आह्ली गल्ल ऐ कि 18 दे बिच मोटरसाइकिल गुम होएआ और इ'नेंगी कल इक चलान आंदा ऐ कि थुआढ़ा मोटरसाइकिल दा जेह्ड़ा चलान होएआ। और एह् इस चीज डरा करदे न कि अगर कोई साढ़े मोटरसाइकिल दी नंबर दी अगर प्लेट मिसयूज़ करा दा होऐ, कोई गलत हरकत करा दा, कोई ड्रग दी स्मगलिंग करा दा होऐ और मतलब कोई अगर गलत हरकत करदा ऐ ते ओह् जेह्ड़ा नुकसान ऐ इ'नेंगी होई सकदा ऐ। और इस सिलसिले च इ'नें इक एप्लीकेशन बी जेह्ड़ी ऐ ओह् मूव करा करदे न एह् रामगढ़ थाने कि एह्दे पर तैह्कीकात कीती जा कि अगर कोई मोटरसाइकिल साढ़ा यूज़ करा करदा ऐ और उसी तुप्पेआ जा, साढ़ा गुआचे दा ओह् लब्भी जा और अस लैने गी त्यार आं, मोटरसाइकिल लेई सकदे आं, अस चलान बी भरगे और कन्नै गै कन्नै अगर जेह्ड़ी इंश्योरेंस कंपनी ने सानूं क्लेम दित्ते दा अस ओह् बी बापस करी देगे। और एह् इक कुतै सिस्टम दी गलती बी होई सकदी ऐ। खैर, ट्रैफिक विभाग गी इसी दिक्खने दी जरूरत ऐ और पूरे सिस्टम गी दिक्खने दी जरूरत ऐ। और इ'नें FIR जेह्ड़ी ऐ ओह् रामगढ़ दे बिच कराने जा करदे और इं'दा एही गलाना ऐ कि अगर मोटरसाइकिल मिलदा ऐ ते एह् लेई लैगे। और पुलिस एह्दे पर तैह्कीकात करे, पुलिस ने तैह्कीकात करनी चाहिदी। उम्मीद करने आं कि पुलिस जेह्ड़ी ऐ कि एह्दे पर अच्छी तरीके कन्नै तैह्कीकात करै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अस इस टाइम अखनूर दे जेह्ड़े प्राचीन मंदर कामेश्वर मंदर बिच आं। ते में तुसें दस्सी ओड़ां कि इत्थै हवन यज्ञ चला दा ऐ। साढ़े कन्नै किश लोकल लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। अजीत जी, केह् आखगे ओ, जि'यां शिवरात्रि दा त्यहार ऐ ते हवन यज्ञ बी चला दा, कि'यां दिखदे ओ तुस इसी? एह् साढ़ा अखनूर दा बड्डा मंदर ऐ, प्रसिद्ध प्राचीन द्वापर युग दा मंदर ऐ कामेश्वर मंदर। एह्दे च इ'यै आखना चाह्ङ कि एह् सारें कोला बड्डा मंदर ऐ। एडमिनिस्ट्रेशन दी बी इत्थै कापरेशन रौंह्दी ऐ, लेकिन द्वापर युग दा मंदर होने कारण सानूं बी लोकल लोकें बी उम्मीद होंदी कि हर कोल्लै शिवरात्रि आवै ते कोल्लै एह् प्रोग्राम जेह्ड़ा इत्थै चलै, ताकि एह् लोक जलधारा करन शिव जी उप्पर ते होर जेह्ड़ा कि अपनी मनोकामना जेह्ड़ी पूर्ण करवान। साढ़े कन्नै इस मंदर दे महंत जी होर न, महंत जी हुंदे कन्नै बी गल्ल करगे। महंत जी, जैसे शिवरात्रि का पर्व आ रहा है, क्या-क्या तैयारियां चल रही हैं मंदिर में? यह द्वापर युग का कामेश्वर महादेव मंदिर है और जो यहाँ शिवलिंग हैं, वो ऐतिहासिक शिवलिंग हैं। द्वापर युग से में प्रकट हुए थे आप शंभू के रूप में, तब से इस मंदिर की मान्यता चली आ रही है। और इस मंदिर का इतिहास महाभारत में आता है। जैसे भीम का बेटा हुआ है घटोत्कच, और घटोत्कच का बेटा हुआ है बर्बरीक। उसने शीश काटकर भगवान को दान में दिया है। तो धड़ के रूप में यहाँ पर भगवान शंकर विराजमान हैं। तीन शिवलिंग हैं, एक खंडित शिवलिंग धड़ का है, भगवान शंकर का शिवलिंग है और उनके घोड़े का शिवलिंग है। तो यह बड़ा प्राचीन मंदिर है और यहाँ बड़ी संख्या में श्रद्धालु दूर दूर से कामेश्वर महादेव में जलधारा के लिए आते हैं और हर वर्ष महाशिवरात्रि का यह महोत्सव बड़ी ही श्रद्धा के साथ मनाते हैं यहाँ। और इस वर्ष कामेश्वर महादेव के प्रांगण में एक राम महायज्ञ शुरू हो चुका है और इस यज्ञ के बीच में राम कथा भी चल रही है। यह 10 दिनों का प्रोग्राम है। 11 से लेके 20 फरवरी तक यह कार्यक्रम चल रहा है और 20 को इसकी पूर्णाहुति है और श्रद्धालुओं का विशेष रश आना जाना बना हुआ है, जिससे यह प्रांगण में राम महायज्ञ बहुत भव्य आयोजन चल रहा है। राम कथा जो भगवान श्री राम मर्यादा पुरुषोत्तम राम हैं और उन्होंने हर मर्यादा का निर्वाह किया है, निर्माण किया है और आज के मानव को, इस मानव समाज को मर्यादा की ही ज़रूरत है। तो भगवान श्री राम ने रामायण में जो कुछ कृत्य किए हैं या जो मर्यादा का प्रतिपालन किया है, मैं समझता हूँ यदि आज का मानव समाज भगवान राम के आदर्शों पर चले तो इस समाज में सुख, शांति, समृद्धि निश्चय है। देश खुशहाल होगा और देश में जो अशांति का वातावरण छुटपुट कहीं न कहीं बना रहता है, मानव मानव का दुश्मन है, समाज के नाम पर, पंथ के नाम पर, धर्म के नाम पर जो भिन्न भिन्न प्रकार की द्वैत भाव, द्वेष भाव समाज में बने हुए हैं और समाज का विभाजन है। मैं समझता हूँ भगवान राम की रामायण की कथा जो पढ़े और श्रवण करे तो मैं समझता हूँ कि मनुष्य के जीवन से क्या, इस देश से ही बुराई समाप्त हो सकती है। भगवान राम महापुरुष, मर्यादा पुरुष हैं और मानव जीवन लेकर समाज को जीने की कला और दिशा दी है। इस महाशिवरात्रि में यह भव्य आयोजन 10 से 20 तक चल रहा है। आप सब लोग आमंत्रित हैं और यज्ञ की परिक्रमा करें और भगवान श्री राम का और कामेश्वर महादेव का आशीर्वाद प्राप्त करें और देश और समाज और जम्मू कश्मीर में सुकून हो, इसकी मंगल कामना करें। जय श्री राम। जि'यां महंत जी होरें आखेआ कि एह् जेह्ड़ा इ'यै महायज्ञ ऐ, 11 तरीक दा लेइयै 20 तरीक तक चला दा ऐ। महाशिवरात्रि जेह्ड़ी त्यारियां न ते जोरों शोरों कन्नै चला दियां न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर। ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै अस पुज्जे दे आं कांग्रेस जिला कार्यालय उत्थै पुज्जे दे आं और यूथ कांग्रेस दी तुस दिक्खा करदे ओ कि तस्वीरें च तुस दिक्खा करदे ओ कि यूथ कांग्रेस दे जेह्ड़े इत्थै औह्देदार न पुज्जे। हरियाणा दी गल्ल करिए ते उत्थूं दे जेह्ड़े यूथ कांग्रेस दे प्रेसिडेंट बी इत्थै पुज्जे दे न। एह् गल्ल करने आं, बिशु होर बी जेह्ड़े न ब्लाक प्रेसिडेंट कठुआ दे, जानने गै अज्ज कनेही बैठक ही और आने आह्ले दिनें च कांग्रेस गी कि'यां मजबूती मिलनी ऐ। जी सर, केह् दिखदे ओ, कनेही बैठक ही? कि इसलै जेह्ड़ी ऐ यूथ कांग्रेस ने इक मुहिम चलाई ऐ मैंबरशिप दी कि युवाएं गी जेह्ड़ा ऐ कांग्रेस कन्नै जोड़ना ऐ। ते इस टाइम साढ़ी स्टेट दे हालात बी ऐसे न कि युवा काफी परेशान ऐ। में इस करियै युवाएं अग्गें अपील बी करना चाह्न्नां कि इस टाइम गी मत जान देओ, वेस्ट निं होन देओ और ज़्यादा कोला ज़्यादा मात्रा च जेह्ड़ा ऐ कांग्रेस कन्नै जुड़ो और कांग्रेस दे हत्थ गी मजबूत करो, क्योंकि इस टाइम तुसीं दिक्खी सकदे ओ कि किस प्रकार युवाएं दे जेह्ड़े भविष्य कन्नै ऐ खिलवाड़ कीता गेआ। थुआढ़े सामने ही अग्निवीर योजना लेआंदी गेई, जेह्दे च साढ़े युवाएं दी जेह्ड़ा भविष्य हा उं'दे कन्नै बिल्कुल खिलवाड़ कर दित्ता गेआ कि कुत्थै उ'नेंगी इक पक्की नौकरी मिलदी ही, अज्ज उ'नेंगी इ'यां ठेके पर रक्खेआ जा रेहा, क्योंकि एह् सरकारी ठेकेदारें दी ऐ, ठेके पर ही एह् कम्म करदे न, जेह्ड़ा बी करदे न। और एह् साढ़ी जमीनें पर बी हमले होआ दे न, साढ़ी स्टेट बी तोड़ी गेई ऐ। एह् युवा ही इक जेह्ड़ा ऐ मजबूत रीढ़ दी हड्डी होंदा किसे बी देश दी जां किसे बी स्टेट दी। इसलै सब तो ज़्यादा जेह्ड़ा साढ़ी स्टेट खतरे च ऐ, इस करियै युवाएं गी अग्गें अपील ऐ कि सारे युवा जेह्ड़े न इकट्ठे होन, इक मंच पर आन और यूथ कांग्रेस दा हत्थ मजबूत करने ताईं यूथ कांग्रेस ज्वाइन करन। और आने आह्ले समें च इं'दे इलैक्शंस बी होने न, नॉमिनेशन फार्म बी भरोने न, उं'दे बारे तुहानू साढ़े जेह्ड़े आए दे मेहमान न ओह् डिटेल च दस्सनगे। मेरी इ'यै अपील ऐ कि युवा ज़्यादा कोला ज़्यादा मात्रा च साढ़ी कांग्रेस पार्टी कन्नै जुड़न। बिल्कुल, बिशु होरें गलाया कि युवा जेह्ड़े न ओह् ज़्यादा कोला ज़्यादा तादाद च कांग्रेस पार्टी दा दामन थामन। कांग्रेस पार्टी ही ऐ जेह्ड़ी नौजवानें दा हक हकूक दिलाई सकदी ऐ। साढ़े कन्नै काजल राजपूत होर जुड़ा करदियां न, इ'नेंगी पुच्छने आं जी, कनेही बैठक ही, केह् रणनीति त्यार कीती? दिक्खो, रणनीति जेह्ड़ी मैंबरशिप जेह्ड़ी ऐ यूथ दी, ओह् लांच होई चुकी दी। कल थमां साढ़े मेहमान अज्ज ते आए दे अमनदीप सिंह जी, जेह्ड़े हरियाणा थमां आए दे। हून ड्राइव जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू कश्मीर थमां मैंबरशिप होनी, फिर इलैक्शन बी ओह्दे बाद होने। यूथ बड़ा इंटरस्ट लै दा। अज्ज दे टाइम अस दिखगे, राहुल गांधी दी जेह्ड़ी यात्रा होई, उत्थुआं बाद यूथ बढ़ी चढ़ी के हिस्सा लै दा। ते ओह् मैंबरशिप ड्राइव हून शुरू करे ने असें जम्मू च बी। हून जेह्ड़े बी इंटरस्टेड हैन, ओह् फार्म फिल करगे, ओह् पूरा डिटेल च तुसें साढ़े मेहमान अज्ज तुसेंगी दसगे। बाकी एह् कि राहुल गांधी दा प्रभाव जेह्ड़ा जम्मू कश्मीर च इक अलग वेव लेके, इक अलग एनर्जी जेह्ड़ा ऐ यूथ च लेके आए दा ऐ। बाकी जेह्ड़े लोकां च तुसें दिक्खेआ कि'यां पूरे दे पूरे ग्रां जेह्ड़े थे उट्ठी के ओह् बाह्र आए दे थे राहुल गांधी गी दिक्खने। फोटो तुसीं दिक्खेआ किस तरह दी वायरल होइयां, लोक अपने दुख दर्द बयां करै दे, उं'दे कन्नै सांझा करै दे थे। और राहुल गांधी ने बड़े, मतलब, शांतिपूर्वक तरीके कन्नै ओह् सुने, मतलब, समझे। और अज्ज तुसें सारे जम्मू कश्मीर दी हालत ऐ, तुसीं दिक्खे करदे ओ, जेह्ड़े ऊल जलूल चीजें, जेह्ड़ी ओह् साढ़ी केंद्र सरकार लेके साढ़े जम्मू कश्मीर दे लोकां उप्पर थोपे करदी ऐ, जेह्ड़ी चीजां होआ करदियां, अज्ज जागने दी जरूरत ऐ लोकां गी। जेह्ड़ी केंद्र सरकार ऐ जां मोदी गौरमैंट ऐ, ओह् कुछ निं करै दी। ओह् बस, मतलब, कोई बिना मतलब दी चीजां चुक्की के थुआढ़े लोकां अग्गें पेश करै दी कि हां, कि, मतलब, तुसें थुआढ़ा ध्यान जेह्ड़ा ओह् भटकाए करदी। मतलब, डेवलपमेंट दी गल्ल साढ़ी गौरमैंट निं करदी, मैंह्गाई दी गल्ल साढ़ी गौरमैंट निं करदी। अज्ज साढ़े जम्मू कश्मीर च 370 हटाया, एह् बोली के भाई, थुआढ़े रोजगार दा थुआढ़े उप्पर बौछार होनी। अज्ज दिक्खी लैओ, साढ़ा युवा दर दर भटकै दा। अज्ज कितनी ज्यादा, मतलब, लोकां गी दिक्कत आए करदी, हून जमीनां खाल्ली कराए करदे। और सुनने च एह् बी कि कुतै बोले करदे कि उसदे कन्नै बी तुसें इंडस्ट्रीज देंगे। 370 हटाया, उस टाइम बी तुसें इ'यो ही चीज बोली कि इंडस्ट्रीज इतनी आनियां कि कोई बी बंदा, कोई बी यूथ जेह्ड़ा ऐ, बेरोजगार निं रैह्ना, अपना अपना बंदे ने अपना अपना बिजनेस जो, कितनी इंडस्ट्रियां लग्गियां। अमित शाह जी दा इ'यां बी बयान कि जिस टाइम उ'नें बोलेआ कि 15-15 लक्ख थुआढ़े अकाउंट च आना, जिस टाइम मोदी जी ने बोलेआ था, उस टाइम बी अमित शाह ने केह् बोलेआ कि इक एह् तरीका होंदा ऐ लोकां गी अपने तरफ अट्रैक्ट करने दे, एह् तरीके होंदे न, असेंगी बोलना पौंदा। ते मतलब झूठ बोलने च ते माहिर न, चाहे ओह् अमित शाह जी होन जां मोदी जी होन जां योगी जी होन, इं'दे उप्पर टिप्पणी करना ते मिगी लगदा निं कि मतलब केह् सोची के बोलदे, लोकां गी गुमराह करने दा तरीका इ'नें इक पकड़ी लैते दा। ते यूथ दी सोचो, अज्ज जेह्ड़ी मैंह्गाई ऐ उसदे बारे च सोचो अपनी बारे। तुस जिस टाइम कांग्रेस दी सरकार थी, उस टाइम ते कोई बी चीज़ होंदी तां बढ़ी चढ़ी करी रोड़े च लेटी तुसी दिखदे थे कि'यां मतलब प्रदर्शन करदे थे। अज्ज कुत्थै गे इं'दे लीडर? कल युवाएं केह् अपील रौह्ग थुआढ़ी तरफा? युवा गी इ'यो ही ऐ कि तुसी दिक्खी सकदे ओ कि साढ़े अज्ज किस तरह दी चीज़ां जेह्ड़ियां न साढ़े कन्नै होआ दियां। युवा अज्ज दर दर भटके करदा, पढ़ी लिखी के असी घर बैठे दे, लेकिन अज्ज बी अगर असी इ'नें बेमतलब दी गल्लां च अपना ध्यान भटकांगे तां मिगी लगदा निं कि इसदा कुछ मुल्ल जेह्ड़ा ऐ ओह् असेंगी पौना ऐ। अज्ज बी टाइम ऐ, अगर असें अज्ज जागगे, अगर अज्ज असी सोचगे कि इ'नें चीज़ां कन्नै असेंगी फायदा केह् होए करदा, साढ़े देश गी केह् फायदा होए करदा, ते शायद साढ़े देश दी कुछ चेंजिंग और चेंज लाने दी जरूरत ऐ। ते अज्ज बी तुसी अगर सोचगे कि असेंगी सबसे पैह्ले केह् चाहिदा, रोजगार चाहिदा, ते ओह् असेंगी मंगना और सवाल करना बेहद जरूरी ऐ। बिल्कुल, काजल होरें बी आखेआ कि कांग्रेस कन्नै जुड़ना बड़ा जरूरी ऐ नौजवानें गी। और साढ़े कन्नै जेह्ड़े हरियाणा दे यूथ प्रेसिडेंट आए दे, उं'दे कन्नै बी गल्ल करने आं। जी सर, क्या? नमस्कार जी, अमनदीप सिंह। अमन जी, क्या रणनीति है आज इस तरह से? रणनीति है जी, कल जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कार्यालय में यूथ कांग्रेस की मेंबरशिप लॉन्च हुई है। इसमें 18 से 35 साल का युवा जुड़ सकता है। युवा आज के टाइम इतना स्तब्ध हो गया है कि नौकरी नहीं है, बेरोज़गारी बहुत ज़्यादा हो गई है। पहले फौज वाली जो भर्ती थी, उसमें भी मोदी जी अग्निवीर वाला वो लागू कर दिया है, तो युवा कहीं ना कहीं हताश है। बिल्कुल, एह् यूथ प्रेसिडेंट हे, हरियाणा तो आए दे हे, इत्थै पुज्जे दे हे अज्ज। इ'नें बी बैठक च भाग लेआ और काजल होरें और बिशु होरें बी साढ़े कन्नै गल्ल कीती। उ'नें बी साफ करी दित्ता कि आने आह्ला जेह्ड़ा नमां सवेरा ओह् कांग्रेस दा होना और जम्मू कश्मीर च अगर बदलाव लेआना ऐ ते युवाएं गी कुतै ना बढ़ी चढ़ियै जेह्ड़ा कांग्रेस दा साथ देना पौना। कांग्रेस ही इक वाहिद पार्टी ऐ जेह्ड़ी युवाएं दे हक हकूक दिलाई सकदी ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। अज्ज रियासी पुलिस दी हल्लाशेरी कन्नै जेह्ड़े न, पशु तस्करें दा जेह्ड़ा इक प्रयास ऐ जेह्ड़ा ओह् विफल जरूर होआ ऐ। रियासी दे इक पैंथल इलाके च जेह्ड़ा ऐ जरूर पुलिस ने इक नाका जेह्ड़ा अपना इक एस्टैब्लिश कीते दा हा। उस नाके दे दौरान जेह्ड़ी इक इको जेह्ड़ी गड्डी, मारुति सुजुकी आह्लें दी गड्डी जेह्ड़ी ही, ओह् रोकने दी कोशिश कीती। इक पुलिस गी इक शक्क जरूर हा इस गड्डी दे उप्पर कि जरूर पशु जेह्ड़े न एह्दे बिच लोड कीते गेदे न। दो गवां जेह्ड़ियां हियां ओह् एह्दे बिच लोड हियां और इलीगली तरीके कन्नै जेह्ड़ी ऐ उं'दी स्मगलिंग कीती जा दी ही। एह् पैंथल दा इलाका हा जित्थै इक नाका जेह्ड़ा ऐ, जम्मू कश्मीर पुलिस दी तरफ दा जेह्ड़ा उत्थै तैनात कीता गेदा हा। उस नाके नाके गी तोड़ियै जेह्ड़ी ऐ नस्सने दी जरूर कोशश कीती तस्करें, लेकिन उ'नें तस्करें गी जेह्ड़ी ऐ टाइमली जेह्ड़ा दबोची गेआ गेआ। और एह् जेह्ड़ी गड्डी जेह्ड़ी ऐ, एह् गड्डी जेह्ड़ी ऐ मारुति सुजुकी दी गड्डी ही और पैसेंजर गड्डी इसी अस आखी सकने आं कि पैसेंजर गड्डी ही। और एह्दे बिच किस तरीके कन्नै जेह्ड़ी ऐ ओह् लोड कीते गेदे हे, बेहोशी दे जेह्ड़े इंजैक्शन बी जेह्ड़े न लाए जंदे न तस्करें दी तरफ दा। अगर पूरे ओवरआल रियासी जिले दी गल्ल करचै ते रियासी जिला इक घट्ट मात्रा च जेह्ड़ी ऐ इत्थै इक स्मगलिंग जेह्ड़ी ऐ घट्ट मन्नी जंदी, लेकिन हून तस्करें दे जेह्ड़े हौसले जेह्ड़े न बुलंद होने दी जेह्ड़ी कगार पर हे, लेकिन ओह्दे कोला पैह्लें गै उ'नेंगी परास्त करी ओड़ेआ। एह् रियासी पुलिस दी जेह्ड़ी ऐ इक बड़ी बड्डी कामयाबी ऐ। रियासी पुलिस जेह्ड़ी ऐ लगातार जेह्ड़ी ऐ हर पासै जेह्ड़ी ऐ कामयाबी जरूर हासल करदी जा दी ऐ। हून अगर एह्दे रिलेट गै अगर गल्ल करचै ते पुलिस ने जेह्ड़े न आरोपियें गी बी जरूर जेह्ड़ा ऐ टाइमली जेह्ड़ी ऐ पकड़दी रौंह्दी ऐ। जेह्ड़े पैह्लें दे बी अगर जेह्ड़े मुलव्विस लोक एह्दे बिच होंदे, इन्वाल्व होंदे, उं'दे कोला बी जेह्ड़ी पूछताछ करदी रौंह्दी ऐ। और थाना दिवस इक जेह्ड़ा मुहिम जेह्ड़ी साढ़ी रियासी पुलिस ने चलाई दी ऐ, उस थाना दिवस दे दौरान जेह्ड़ी ऐ लोकें बिच जाइयै पुलिस जेह्ड़ी ऐ उं'दे अग्गें आग्रह करदी ऐ कि असी स्मगलिंग जेह्ड़ी ऐ ना करो। अगर कोई पाया जंदा ऐ ते ठोस कोला ठोस कार्रवाई जेह्ड़ी ऐ म्हेशा जेह्ड़ी ऐ होंदी बी ऐ पुलिस दी तरफ दा। हून अगर कुल मिलाइयै रियासी जिले दी गल्ल करचै ते बड़े सारे ऐसे घट्ट केसेस सुनने गी लभदे न कि रियासी दे बिच जेह्ड़ी ऐ वुमेन स्मगलिंग जेह्ड़ी ऐ होंदी ऐ, डंगरें दी जेह्ड़ी तस्करी जेह्ड़ी ऐ बड़ी घट्ट होई चुकी दी। खास करियै रियासी दे एग्जिट और एंट्री पॉइंट्स दे उप्पर जेह्ड़े न, उत्थै ज़्यादा जेह्ड़े न नाके जेह्ड़े टाइट जेह्ड़े नाके कीते दे होंदे न और उत्थै म्हेशा जेह्ड़ी कामयाबी थ्होंदी ऐ। एह् कटरा दे कन्नै लगदा पैंथल नाका ऐ, जित्थै जेह्ड़ी ऐ, जित्थै इक नाका लग्गे दा हा। नाके दे दौरान जेह्ड़ी ऐ सवेरे सवेरे जेह्ड़ी तड़के दा ही एह् मामला ऐ और सवेरे सवेरे गै इक बड़ी कामयाबी जेह्ड़ी ऐ रियासी पुलिस गी जेह्ड़ी ऐ एह् मिली ऐ। हून रियासी पुलिस जेह्ड़ी ऐ अपनी एंट्री और एग्जिट पॉइंट दे उप्पर जेह्ड़ी ऐ खासी तैनात दिक्खी जा दी ऐ, की के हून होर बी जेह्ड़े न मामले सामनै आई सकदे न और इस्सै गी लेइयै जेह्ड़ी ऐ हून कोई बी पुलिस जेह्ड़ी ऐ चूक नेईं बरतना चांह्दी ऐ, ताकि कोई ऐसा फसाद त्यार ना होऐ। लेकिन अगर रियासी, जित्थै नाका एस्टैब्लिश कीता गेदा हा, उत्थां दे अगर लोकलें दी गल्ल करचै, लोकलें दी मदद दे कन्नै बी जरूर इस गड्डी गी पकड़ेआ गेदा, लेकिन लोकल जेह्ड़े लोक हे, उत्थां दे जेह्ड़े बाशिंदे हे, उ'नें लोकें जेह्ड़ी ऐ गड्डी तोड़ने दी बी कोशश कीती, की के आगजनी दा बी केईं बारी अस दिक्खने आं कि शकार होई जंदियां न गड्डियां, जिस बेल्लै ओह् गड्डियां ऐसे मामलात बिच जेह्ड़ियां न इन्वाल्व होंदियां। हून रियासी पुलिस ने एह्दे संदर्भ गै मामला दर्ज करी ओड़े दा, आरोपियें दे उप्पर कार्रवाई बी कीती जानी ऐ, गड्डी सीज करी लेई दी ऐ। एह् मामला हून जेह्ड़ा ऐ अग्गें जेह्ड़ा ऐ कोर्ट बिच जेह्ड़ा पुज्जी गेदा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इस बेल्लै अस टीम जेह्ड़ी ऐ साढ़ी पुज्जी दी ऐ जीएमसी कठुआ दे बिच। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि इत्थै बड़े सारे लोक जेह्ड़े न, इं'दी आवाजाही बनी दी ऐ। और तुसें सनाई ओड़चै कि इत्थै बड़े सारे लोक ऐसे जेह्ड़े खज्जल होंदे। और ताज़ा ते घटना अज्ज दी सनाइए कि इत्थै इक 32 साल दी जेह्ड़ी महिला आरती देवी ओह्दा नांऽ हा, पंदराड़ ग्रांऽ दी रौह्ने आह्ली ही, बनोटी ब्लाक दे। और अज्ज ओह्दी जिसलै ऑपरेट होएआ, अज्ज ओह्दा गर्भवती महिला ऑपरेशन दे बाद ओह्दा उं'दी मौत होई जंदी ऐ। और परिजन जेह्ड़े इत्थै बड़े रोशित ऐ, जांच कीती जा और कार्रवाई कीती जा, जेह्ड़े अपना ट्रीटमेंट दे दौरान जेह्ड़ी मौत होई, एह्दे पिच्छें केह् कारण न, ओह्दी जांच कीती जा। और कुछ लोक बी हैन इत्थूं जेह्ड़े हॉस्पिटल च आए दे, इं'दे नै गल्ल करने कि इस जीएमसी कठुआ दे जेह्ड़े हालात इस बेल्लै कि'यां बने दे न, लोकें गी किन्नी परेशानियां न। जी, केह् नांऽ थुआढ़ा? जिंदर सिंह जी। जिंदर जी, केह् परेशानी ऐ तुसें? में आखना चाह्न्नां कि एह् हॉस्पिटल दी इं'दे कन्नै समस्या निं ऐ, एह् सारें कन्नै समस्या होआ दी ऐ। जिसलै बी कोई कम्म कराना हो, कोई फोन पर लग्गे दा, कोई बी कम्म करो ते जवाब स्हेई निं दिंदे। कल परसों में मम्मी हुंदा टैस्ट करवान आया, डाक्टर साहब ने बोलेआ कि एह् टैस्ट करने। में बोलेआ कि जीआर कटाओ, में जीआर कटान गेआ, जेह्ड़ा टैस्ट कराना हा मेन, ओह् टैस्ट इ'नें नेईं कीता। फिर में दूए दिन जिसलै रिपोर्ट लैन आया, आखदे, "वो टेस्ट तो आपने किया नहीं है।" जब मैंने आया तो फिर मैंने कहा कि आपने जीआर क्यों नहीं काटी? कहता, "आपने बोला नहीं।" तो मैं, जब मैंने आपको पर्ची दसी है तुहानू, तो तुसें कट्टनी चाहिदी। आखदे, "नहीं, जाओ, आप बाद में, आप जब पर्ची कटवाओगे फिर से, तो फिर से कटवा लेना।" इनकी नालायकी इतनी है कि ये कोई भी काम इनका ढंग से होता ही नहीं। मैं बड़ी परेशानी है, पैरें दी इन्नी बुरी हालत ही ना, ते मैं इ'नेंगी हॉस्पिटल लेई आया ना, ते कदी उद्धर भेजेआ, कदी उद्धर भेजेआ, यानी कि इं'दा कोई बी कम्म ढंग कन्नै निं ऐ। अज्ज जेह्ड़ी जनानी मरी ऐ, ओह्दा बच्चा, ओह् मिगी सनाओ कि ओह् बच्चा कि'यां पलग? ओह् बच्चा कि'यां पलग? अपनी मां दे बगैर इक बच्चा पली सकदा? हैं? एह् उप्परों बस गल्ल टालियै ते बस पेशेंट गी भेजी दिंदे, हैं? बस ओह् सिर्फ 2 मिंट दी क्हानी ऐ। ते जिं'दे परिवार दा बच्चा मरेआ, जां जिं'दी मरी ऐ, उं'दे ताईं केह् बीतग, सनाओ मिगी, ठीक ऐ ना? केह् दिखदे ओ, किन्ना परेशानी च राम? बड़ी परेशानी ऐ इत्थै हॉस्पिटल च। केह् आखां कि एह् हॉस्पिटल निं ऐ, एह् किन्ना इक दिखावा घर ऐ। मौत दा सौदा करना बस। इं'दा कोई इत्थै कोई पुच्छने आह्ला निं, कोई कुछ निं। सिर्फ इ'यां इक साढ़े शैह्र च लीडर ते बड़े न, पर सिर्फ इक फोटो खचाने आह्ले लीडर न। कोई आखो कि जे किसे कन्नै बीतदी ऐ ते आइयै अपना करना हून, हून कुत्थै न लीडर? अज्ज जेह्ड़ी पेशेंट मरी ऐ, अज्ज कोई निं लब्भेआ लीडर। बिल्कुल, काफ़ी रोशित न। इ'नें बी सनाया कि जिस तरह इक महिला दी अज्ज मौत होई ऐ, ओह्दे बाद एह् कुछ लोक बी साढ़े कन्नै जुड़े, इ'नें सनाया कि एह् बी अपने जेह्ड़े परिजन इत्थै लेइयै आए दे हे और लेकिन हॉस्पिटल जेह्ड़ी ऐ किसै तरह दी इत्थै देखभाल निं होआ करदी। टैस्ट कोई होर दस्सेआ हा ते कोई होर हो रेहा। इत्थै जेह्ड़ी ऐ बड़ी गै नलायकी जेह्ड़ी सामनै आ दी। कुछ समाज सेवक साढ़े कन्नै जुड़ा करदे न, इ'नें पुच्छने आं कि केह् नेह् हालात न जीएमसी कठुआ इसलै, जि'यां मौत होई जंदी ऐ इक महिला दी, आए दिन नेह् मामले जेह्ड़े दिक्खने गी मिलदे न, किन्नी नलायकी ऐ जेह्ड़ी हस्पताल प्रशासन दी सामनै आ दी। जी सर, केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ मीर चंद ऐ। मीर चंद, केह् दिखदे ओ, कनेह् हालात न इत्थै? सर, ऑपरेशन होने कोला पैह्लें 7:30 बजे जिन्नै ऑपरेशन कीता, उन्नै आखेआ कि बच्चे दी क्रिटिकल कंडीशन ऐ। लेकिन अगर क्रिटिकल कंडीशन ऐ, तो तुस उसी रेफर करी ओड़ो। और उं'दे रिलेटिव आखा दे ऐ कि ओह् रेफर बी निं करना। और रेफर की निं करना? अगर उ'नें क्रिटिकल, मतलब, एक्टिविटी उ'नेंगी लग्गा दी ही कि रिस्की ऐ, पेशेंट थोह्ड़ा सीरियस ऐ, तो रेफर करी ओड़ो। ओह् बोला दे कि रेफर बी निं करना। और रेफर कैं निं करना? हून एह्दा जवाब ते मैडम ने देना पौना ऐ ना। हून एह्दे बिच, हून अगर ओह् बच्ची गेई ऐ, ते मिगी लग्गा दा एह्दे बिच मैडम दा पूरा हत्थ ऐ और एह्दे पर सख्त कार्रवाई होनी चाहिदी। एह् निं होऐ कि डिसमिस होऐ। में ते आखना कि हून कोई है ही निं ऐ, सिस्टम ही निं ऐ कोई। ऐमरजैंसी जाओ, ऐमरजैंसी कोई मौके पर डाक्टर लभदा निं ऐ। असें कल बी इक परसों वीडियो दिक्खी, ओह् ब्लड चाहिदा हा इक बाटल, उ'नें आखेआ जी जे ब्लड नेईं होग ते असें रेफर करी ओड़ना। ओह् एह् डीएमसी प्राइमरी हॉस्पिटल ऐ, कोई एह् डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ऐ, डीएमसी ऐ, और बड़े शर्म कन्नै सानूं आखना पवा दा कि कोई सिस्टम निं ऐ, इन्ना गंदा सिस्टम ऐ। और में आखना कि कोई ऐसा लीडर त्यार करो यार, जेह्ड़ा कोई सिस्टम गी सैट्ट करै। और सिस्टम नेईं ते जि'यां अज्ज साढ़ी एह् बच्ची मरी ऐ, इ'यां पता निं किन्नियां बच्चियां मरनियां न होर बी। तो मिगी लगदा कि फोन कि आए दिन इत्थों लोक रेफर